आराध्या फिल्म्स के ऑडियो वीडियो सबसे पहले देखने के लिए लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। हम गायक कलाकार सनोज लाल यादव रो सबके हार्दिक अभिनंदन नमस्कार प्रणाम करतनी। एगो गीत गावे के मौका मिलल बा, हमरा से कोनो प्रकार के त्रुटि गलती होई रो लोग अपना घर के बालक समझ के क्षमा करब जा। चली एगो औरतिया अपना सखी से कहतिया, भाव बा कैसे। अरे क्या बात है, क्या बात है। सांझिए के लागल लागल, सांझिए के लागल लागल, कदेले बेहनवा हो तूर दिहले बोल मुहामर, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर। कर दिहले जोबन ढीला गीला कैले लहंगा, कर दिहले जोबन ढीला गीला कैले लहंगा, रोटिया में ना सदिहले ओढ़ना बिछावाना, रोटिया में हले ओढ़ना बिछावाना, कबो गोर थनवा कबो गोर थनवा कबो कदले सिरहनवा हो तूर दिहले बोल मुहामर, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर। अरे क्या बात है, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर। और यार लास्ट भाव में कहतिया कैसे कि चुमली हले ओठ राते फार दी हुए चोली, चुमली हले ओठ राते फार दी हुए चोली, रोटिया कहानी है सही सखी के करा से कही, ओ रतिया के कहानी ये सखी के करा से कही, रतिया के कहानी ये सखी के करा से कही, यादव सनोज से जाके, यादव सनोज से जाके दी हम रहनवा हो तूर दिहले बोल मुहामर, चोली के सियनवा हो तूर दिहले बोल मुहामर।